तोहर अखिया ये जान हमके भरमावेला। तोहर अखिया ये जान हमके भरमावेला। चांद जैसन सूरतिया नजरिया आवेला। चांद जैसन सूरतिया नजरिया आवेला। जी हाँ, आप सब कैसन बनी जाए भैया। और आशा न बल्कि विश्वास बा कि आप लोग खूब सुघर रखब जा, मस्त होखब जा, खुश होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही बेटर हम ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। और भैया हो, आशा न बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के अच्छा से म्यूजिक बनवा के अगर अच्छा से स्टूडियो में गायकी कर देतानी, अच्छा से रिकॉर्ड करवा देतानी, तो भैया आशा न बल्कि पूरा हमारा विश्वास बा कि ई आप लोग के बीच में मार्केट में एक तरफा गाना बजी। तो आप लोग अगर अच्छा गावतानी, अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर ई हमार यूट्यूब चैनल के आप सभी लोग सब्सक्राइब कर लीजा। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी चैनल के ज़रूर सब्सक्राइब करी और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जाए भैया। काहे से कि आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही अच्छा सॉन्ग हम लेके आवत रहिला। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब करी। और आई जा रउआ सब के बीच में हम ई मुखड़ा सुनावतानी, आप लोग प्यार से सुनी, गौर से सुनी, दिल से सुनी। तो आई जा मुखड़ा के भाव का बात सुनी जा। हमके बीच माझधार में तू छोड़ गईलू हो, जान खा के कसम सहारा भूल गईलू हो। हमके बीच माझधार में तू छोड़ गईलू हो, जान खा के कसम सहारा भूल गईलू हो। दूरी कहूँ मिनट के ई तड़पावेला, दूरी कहूँ मिनट के ई तड़पावेला। तोहरे अखिया ये जान हमके भरमावेला। चांद जैसन सूरतिया नजर आवेला। तोहरे अखिया ये जान हमके भरमावेला। चांद जैसन सूरतिया नजर आवेला। तो अगर आप सबके मैटर अच्छा लागत होई, गाना अच्छा लागत होई, तो आप लोग हमारी स्क्रीन पर मोबाइल नंबर बाटे, जौन कि हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। तो आप लोग अगर इस सॉन्ग के चाहतानी तो हमार नंबर पर संपर्क करी जा। आप लोग के बीच में बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग मिल जाई। ज़रूर कॉल करी। फिर मिलल अगला वीडियो में, तब तक थैंक यू सो मच, धन्यवाद।